सब भोजपुरिया दर्शक के भोजपुरी क्राइम बाबा चैनल में हाथ जोड़ के प्रणाम बा। आज एगो ऐसा चमत्कार हुआ के देखावे जा रहा बानी जे रुआ अपना आँख पर खुद रुआ विश्वास ना होई। ऐसा चमत्कार भइल बा जे मैंने एक कलयुग में एकरा के अद्भुत और कल्पनीय बहुत बड़का एकरा के एगो चमत्कार कहल जाए शिव जी के। उ देखाए रुआ के लाइव टेलीकास्ट देखाएम कहाँ भइल बा इहो बताए रुआ के बताए। कृपया वीडियो पूरा देखी आ ओकरा पहले देश दुनिया के समाचार जान लिया। रुआ लोगन के जैसे मालूम है बा आज 15 दिन आ 11 दिन से लगातार युद्ध चल रहा बा। रात दिन युद्ध हो रहा बा। एक दूसरा पर लोग टूटता, खून खराबा होता, संपत्ति के नुकसान होता। खैर सब लागल बा, देखी कब ले युद्ध चलेला। मामला ऐसा बा कि मामला गुजरात राज्य के एगो शहर है सूरत। सूरत से मात्र 20 किलोमीटर दूर एगो प्रियंका सोसाइटी है। वही जा भगवान शिव के मूर्ति एगो स्थापित बा। तो मूर्ति के लगे शंकर भगवान के मूर्ति के लगे एगो नंदी के भी लगावल गइल बा। नंदी यानी जौन हमनी के बसाहा बैल बोलल जाला ओकरे लागल बा। तो बात ऐसा बा कि कल शाम के कुछ औरत लोग गई लोग पूजा पाठ करे। तो जब उनका के दूध पियावे लागल लोग तो एक बैग जो पूजा पाठ करे गई तो नंदी के जब दूध पियावल गई तो नंदी महाराज खुद दूध पिए लगनी। और रुआ का वीडियो लाइव देखाए तो रुआ आँख पर विश्वास होई कि हाँ सही बात बा। बहुत ही अकल्पनीय अद्भुत नज़ारा बा, रुआ देखे। बाकी विशेष का कहल जाओ, देश दुनिया का समाचार सब ठीक है बा। तो आज के युग में कुछ लोग नवयुवक लोग भगवान पर से विश्वास उठा दिले बा। तो खैर चलो लोग देखो लो जे कौना हिसाब से नंदी महाराज दूध पी रहल बानी। पत्थर के एगो मूर्ति कैसे दूध पी रहल बा। एमे कोनो खेल नहीं खे, कोनो जादू नहीं खे, कोनो टोना नहीं खे। उ मंदिर के पास हम भी रहल बानी। गुजरात जब हम रहनी है तो 10 साल कंटिन्यू हो जा हम रहल बानी। ऐसे हम जानता नहीं बहुत जगता शंकर जी बाड़े हो जा। तो चली रहुआ लोगन के देर ना लगाते हुए हम रहुआ लोगन के देखावे जा रहल बानी। आई रहुआ लोगिन देखी, भगवान शिव के प्रणाम करी, कमेंट में हर हर महादेव लिखी लोगिन। आ नंदी के देखी लोगिन कैसे वहाँ के दूध पी रहल बानी। तो आई साफ करूंगी भैया, पहले साफ कर ले वहाँ से। विकी साफ करूंगी थोड़ा। तुम्ही जिकडून ये आडवी लाव बरं. वाकडी नका करा चम्मच. नहीं आता ये मंदिरात बस पहले फ्लॅश ओपन पाणी तरी फ्लॅश ओपन कर. शिल्पाच्या मोबाईल लावा घरी. शिल्पा खाली पडला तुम्ही तरी नाही एचडी दिखलाय तो दिखना मोबाईल लावा. आता थोडंसं नंतर खाली पडलं सगळं. नाही खाली पडू लागलं. खाली तर खाली येते. नाही चालेल.